सभी आया आयो बाबा जे सत्संग में तो मन लो पैसा लगाए हुए बाबा सां लगाए हुए इहो भजन सभी चवराईंदा कंहिंजो भी मुख खाली न हुजे वाकई चओ भी वाकई मन लो बाबा सां लगायो भी सभी मिली करे चवंदासीं मनड़ो मातो सां लगायो सदके भई हथ मथे करे ऐं चवराईंदा बि गुरुअ जे सदके आनंद में
समंडो लगाइण में सिर्फ़ फ़ाइदा ई फ़ाइदा आहिनि, कोई बि नुक़सान न आहे। चयोसीं न जहिड़ी तहिड़ी मां तिरजी आहियां। अगरि असां बाबा जा आहियूं त असांजी चिंताऊं बि कंहिंजियूं आहिनि, बाबा जूं आहिनि। असांजूं ख़ुशियूं बि कंहिंजियूं आहिनि, बाबा जूं। हिकु माता विष्णु भॻवान सां प्यार कयो, जीअं पाण सभई बाबा सां प्यार कंदा आहियूं, तीअं माता कंहिंसां प्यार कयो, विष्णु भॻवान सां। उथंदे विहंदे चवंदी ही विष्णु अर्पण, विष्णु अर्पण, विष्णु अर्पण। पूजा कंदी चवंदी विष्णु अर्पण। कमु कंदी घर में चवंदी विष्णु अर्पण। नारद मुनि ॾाढो नाराज़ थींदो हो, भई मूंखां वधीक इहे वेठी यादि करे विष्णु भॻवान खे, ईअं न मूंखां वधीक फेवरेट थी वञे विष्णु भॻवान खे। वञी करे हुनखे चयईं हिकु माता आहे, ॾींहं राति तव्हांखे यादि कंदी आहे। त विष्णु भॻवान बि चवंसि था, हा इहा माता मूंखे ॾाढी प्रिय आहे।